नाजरीन आदाब, पेश है कुव्वत समाज से महरूम अफराद के लिए बुलेटिन। पार्लियामेंट का बजट इजलास आज सुबह जैसे ही शुरू हुआ तो तृणमूल कांग्रेस के मेंबर डेरिक ओब्रायन ने चेयरपर्सन एम वेंकैया नायडू को एक खत दिया, जिसमें उन्होंने मौजूदा पार्लियामेंट इजलास मुलतवी करने की अपील की, क्योंकि बकौल उनके मगरबी बंगाल समेत मुल्क की 5 रियासतों में चुनाव का माहौल है, इसलिए मेंबरान पार्लियामेंट में हाजिर नहीं हो सकते हैं। दूसरी जानिब कांग्रेस के लीडर मल्लिकार्जुन खड़गे ने राज्यसभा की चेयरपर्सन से अपील की कि वो मुल्क में पेट्रोल, डीजल और रसोई गैस की बढ़ती कीमतों पर बहस करने की इजाज़त दें, लेकिन चेयरपर्सन ने उनकी मांग को यह कहकर ठुकरा दिया कि अभी आगे जाकर इस पर बात की जाएगी। लेकिन कांग्रेस मेंबरान ने ऐवान में ज़बरदस्त हंगामा किया और शोरगुल के बीच ऐवान की कार्रवाई में रखना डाला। ख़वातीन का बैनुल-अक़वामी दिन आज मनाया जा रहा है। ये दिन हर साल 8 मार्च को सिनफी बराबरी को फ़रोग़ देने, ख़वातीन की कामयाबियों का जश्न मनाने और ज़िंदगी के हर शोबे में उनकी मौजूदगी को उजागर करने के लिए मनाया जाता है। इस साल का मौजू है लीडरशिप में ख़वातीन, कोविड-19 की दुनिया में बराबर के मुस्तक़बिल का हुसूल। मुल्क भर में आज ख़वातीन सयाहों को उनके आलमी दिन के मौके पर मरकज़ी हिफाजत वाले सियाहती मराकिज़ पर दाखिला मुफ्त फराहम किया जा रहा है। आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया के डायरेक्टर ने बताया कि मुल्क और गैर मुल्की ख़वातीन सयाहों को मुल्क की तमाम कदीम यादगारों में दाखिला फ़ीस से मुस्तस्ना रखा गया है। इसी दौरान सदर जमहूरिया रामनाथ कोविंद ने ख़वातीन के आलमी दिन के मौके पर ख़वातीन को उनका जायज़ मकाम फराहम करने की ताकीद की। वज़ीर-ए-आज़म नरेंद्र मोदी ने पिछले साल 8 मार्च को नारी शक्ति अवार्ड पाने वाली ख़वातीन से गुफ्तगू करते हुए कहा था कि उन्होंने समाज की तामीर में अजीम ताउन दिया है और मुल्क को तहरीक दिलाई है। ख़वातीन के आलमी दिन के मौके पर लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा ने ख़वातीन को मुबारकबाद पेश करते हुए कहा है कि वो इस मौके पर ख़वातीन को नेक ख्वाहिशात पेश करते हैं। उन्होंने कहा कि मुल्क और जम्मू कश्मीर की तामीर और तरक्की के लिए ख़वातीन ने अहम रोल अदा किया है। एलजी ने कहा कि यह मुनासिब वक्त है कि जब हम ख़वातीन की अहमियत और उनकी मेहनत को सराहना शुरू करेंगे तो वो खुद को बाइख्तियार समझेंगी और साथ ही ख़वातीन अपने आप को बाहिफाजत भी महसूस करेंगी। भारत की आज़ादी के 75 साल मुकम्मल होने के मौके पर तक़रीबात मुनाकिद करने के लिए कौमी कमेटी की पहली मीटिंग आज हो रही है। इस मीटिंग में तक़रीबात मनाने के हवाले से तौर तरीक़ों पर तबादले ख्याल किया जाएगा। वज़ीर-ए-आज़म नरेंद्र मोदी की क़यादत में 259 मेंबरान वाली कमेटी की पहली मीटिंग से वर्चुअल तरीके पर खिताब कर रहे हैं। कमेटी में जिन मारूफ शख्सियात को रखा गया है उनमें नोबल इनाम याफ्ता अमृता सेन, साबिक वज़ीर-ए-आज़म डॉक्टर मनमोहन सिंह और एच.डी. देवेगौड़ा, बीजेपी के सदर जे.पी. नड्डा, कांग्रेस सरबराह सोनिया गांधी समेत रियासती गवर्नर और वज़राए आला के अलावा सियासी पार्टियों के रहनुमा शामिल हो रहे हैं। उनके अलावा साबिक सदर जमहूरिया प्रतिभा देवी सिंह पाटिल और चीफ जस्टिस ऑफ इंडिया एस.ए. बोबडे भी शामिल हैं। जिला अनंतनाग चके वांगुड़ गांव में सीआरपीएफ की 163वीं बटालियन ने एक मुफ्त टीबी कैंप का इनेकाद किया।
کیمپ میں علاقے کے لوگوں کی ایک بڑی تعداد نے شرکت کی۔ اس موقع پر لوگوں نے مفت طبی جانچ اور ادویات حاصل کرنے کے بعد سی آر پی ایف کی اس پہل کی ستائش کی۔ انہوں نے کہا کہ اس طرح کی طبی کیمپوں کی کافی اہمیت ہے۔ خواتین اب زندگی کے ہر شعبے میں قابل فخر کارنامے انجام دے رہی ہیں اور مردوں کے شانہ بشانہ ہر محاذ پر اپنا لوہا منوا رہی ہیں۔ یاری کلان چاڈورہ کی روبینہ تبسم کو یہ امتیاز حاصل ہے کہ وہ ایک ایسی تجارت پیشہ خاتون ہیں جو دیگر خواتین کے لیے کسی تحریک سے کم نہیں۔ دوردرشن نیوز کے ساتھ بات کرتے ہوئے انہوں نے کہا کہ پھولوں کی تجارت کا پیشہ اختیار کرنے کی تحریک انہیں ریڈیو پروگرام منزلیں اور بھی ہیں سننے سے ملی۔ جموں کشمیر بورڈ آف اسکول ایجوکیشن کی طرف سے کشمیر ڈویژن میں 12ویں جماعت کے سالانہ امتحانات کے نتائج کا آج اعلان کیا گیا۔ امتحانات میں مجموعی طور پر 58,397 امیدواروں نے شرکت کی تھی، جن میں 46,987 طلباء کامیاب قرار دیے گئے ہیں۔ ان طلباء میں 30,907 لڑکے اور 27,437 لڑکیاں شامل ہوئی تھیں، اور اس بار بھی لڑکیوں نے کامیابی کے میدان میں جھنڈے گاڑ دیے۔ لڑکیوں میں کامیابی کی شرح 82.72% رہی، جبکہ لڑکوں میں 78.46% رہی۔ بورڈ حکام نے بتایا کہ کامیابی کی مجموعی شرح 80% سے زیادہ رہی۔ بھارت نے 2 مہینے سے بھی کم وقفے میں زائد از 2 کروڑ لوگوں کو کووڈ سے بچاؤ کے ٹیکے لگا کر ایک اور اہم سنگ میل حاصل کیا ہے۔ پچھلے 24 گھنٹوں کے دوران 14 لاکھ سے زیادہ افراد کو یہ ٹیکے لگائے گئے۔ اس طرح ملک میں اب تک مجموعی طور پر 2,09,22,000 افراد کو کووڈ سے بچاؤ کے ٹیکے لگائے گئے ہیں۔ اس دوران بھارت میں لگاتار تیسرے دن کورونا کے 18,000 سے زیادہ مثبت کیس درج کیے گئے ہیں۔ جموں کشمیر میں کل کورونا وائرس کے 112 نئے مثبت معاملات کی تصدیق ہوئی ہے، جن میں سے 93 کا تعلق کشمیر صوبے سے، جبکہ 19 معاملات جموں سے سامنے آئے ہیں۔ اس بیچ 101 مریض شفا یاب ہوئے ہیں، جن میں سے 26 کا تعلق جموں صوبے سے، جبکہ 75 کا تعلق کشمیر صوبے سے ہے۔ تاہم کل اس مرض میں مبتلا ایک اور مریض کی موت واقع ہوئی ہے۔ بارہمولہ کے رفیع آباد میں بیتی شب کے دوران آگ کی ایک ہولناک واردات میں 20 دکانیں جل کر خاکستر ہو گئیں۔ ذرائع کے مطابق آگ 2 منزلہ شاپنگ کمپلیکس سے نمودار ہوئی اور دیکھتے ہی دیکھتے اس نے موجود تمام دکانوں کو اپنے لپیٹ میں لیا۔ اس کے ساتھ ہی یہ بلیٹن ختم ہوا چاہتا ہے۔ اجازت دیجیے، اللہ حافظ۔